बिहार में बहार बा, नेतवन के भरमार बा, हई देखो नाच के लौंडा खेसरियो तैयार बा। रउआ बताई भोजपुरी इंडस्ट्रीज में रहला तो पवन सिंह खेसारी के कंट्रोवर्सी हमेशा रउआ लोग देखत रहे होखे हम लोग। काहे कि देखी एगो तो बा गाना चोर और ऊपर से पार्टी से आ गई बा चारा चोर, मतलब चारा चोर के पार्टी से गाना चोर छापरा से चुनाव लड़ता रहे। तो रउआ बताई जो भोजपुरी इंडस्ट्रीज में रहला तो कंट्रोवर्सी के बदौलत इनके नैया पार लागत रहे, लेकिन अब आ गई राजनीतिक में चुनाव लड़ता रहे विधानसभा के। तो अब रउआ बताई इनके पास मुद्दा का हुई, इनके पास मुद्दा आखिर होई का, एक्चुअल में इनके लगे मुद्दा होई का जे कौना बेस पे चुनाव लड़ता रहे। कहे कि ई तो चारा चोर के पार्टी से चुनाव लड़ता रहे, आरजेडी से चुनाव लड़ता रहे, और रउआ सब खुद बताई जा जे ई जवाना बेरा भोजपुरी इंडस्ट्रीज में रहल है तो इनके कंट्रोवर्सी के बदौलत ही नैया चलत रहे। तो अब बताई अब केकरा बदौलत इनके नैया पार लागी, जो विधानसभा के चुनाव लड़त रहे छपरा से, तो केकरा बदौलत इनके नैया पार लागी। तो ये बहुत बढ़िया सटीक चीज हो गई बा जे गाना चोर चारा चोर के पार्टी से चुनाव लड़ता। गाना चोर चारा चोर के पार्टी से चुनाव लड़ता, बहुत बढ़िया मुद्दा हो गई बा। और दूसरी चीज इनकरा लगे खुद मुद्दा नहीं के आखिर हम काहे खातिर चुनाव लड़तानी, काहे ला चुनाव लड़तानी, आ केकरा खातिर चुनाव लड़तानी, इनका लगे खुद मुद्दा नहीं के। रउआ बताई सब है जे आखिर कौना बेस पे चुनाव लड़ता रहे, कौना बेस पे चुनाव लड़ता रहे। देखिए कंट्रोवर्सी के बदौलत जो भी एफिडेविट दाखिल कैले बड़े उनमें तो 9-10 करोड़ के मतलब एक्चुअल उनके ही बा प्रॉपर्टी बा। तो रउआ बताए कंट्रोवर्सी के बदौलत इतना प्रॉपर्टी बना ला ले, अब तो जनता का मूर्ख बना के और प्रॉपर्टी में इंक्रीज करी है। तो रउआ सब बताई जे का इनके चुनाव लड़ल ठीक कदम बा कि नहीं है। और रउआ सब के सपोर्ट करे में अगर छपरा से बानी तो के सपोर्ट करे, खेसारी लाल यादव के, आरजेडी के कि बीजेपी के। दूसरी चीज ई बा जे इनके मुद्दा हमारा खुद समझ में नहीं आवत जे आखिर ई कहना मुद्दा कौन मुद्दा लेके चुनाव लड़ी है, कौन मुद्दा लेके चुनाव लड़ी है। क्या कि देखिए फिर इनके हमेशा से एक गो रवैया है जो हमके कौनियों तरह कंट्रोवर्सी के बदौलत या कुछ भी करके हमेशा मतलब पब्लिक डोमेन में बनल रहे, जो पब्लिक डोमेन में बनल रही ताकि सर्चिंग लिस्ट में हमेशा आवत रही और जौना के बदौलत हम अपन व्यूज पावत रही, आ जौना के बदौलत हम नोट छापत रही। तो एरिया तो मतलब अब वो सिस्टम बाना जब चुनाव लड़त रहे, चुनाव में कदम रखिए गए बड़े, आखड़ा में उतरिए गए बड़े, तो अब इनके मुद्दा खुद समझ में नहीं आया जो हम कौना मुद्दा पे चुनाव लड़ता नहीं। रोबा देखे फिर अगर बिहार के बानी तो बिहार के युवा हमेशा पलायन करला दूसरा सिटी में जे ताकि रोजगार हमके मिल सके और रोजगार के तहत ही हम पैसा कमा सकी और पैसा कमा के हम अपना घर परिवार के भरण पोषण कर सकी। तो रोबा बताइए पलायन तो आज से नहीं किया, बीजेपी जदयू के जो गठबंधन के सरकार पर एक पहले भी तो पलायन रहे। रउआ अगर 15-20 साल पहले जाए जाना बेरा लालू जी के सरकार रहे तो वो बेरा का सिस्टम तो रउआ पता रहे जो 6 बजे सब लोग घर में पैक हो जाओ, ये 6 बजे सब लोग घर में पैक हो जाओ। बैंक से पैसा लेके आदमी आवे तो डर बनल रहे रास्ता में कोनो पैसा छीन मत लस। तो सब समय बदलल, सरकार बदलल, लोग के मतलब सोच बदलल और सोच के बदौलत ही मतलब सरकार बदलल। देखिए फिर अगर रउआ सब या खेसारी जो चुनाव लड़ता रहता है इनकरा लगे खुद मुद्दा नहीं के खेसारी के पास हमारे पास हम कौन मुद्दा लेके जाए पब्लिक के बीच में आखिर क्या मुद्दा लेके जाए जो हमारे लगे कुछ मुद्दा नहीं कि हम एगो स्टार बानी चुनाव लड़ गनी एक बदौलत लोग हमके वोट दी। तो लोग इतना मूर्ख नहीं थे, पहले जैसा लोग इतना मूर्ख नहीं थे जितना मूर्ख
ई लोग समझता लोग के, ठीक ना। तो लोग काफी होशियार हो चुकल बा। तो ई तो क्लियर करे के पड़ी खेसारी के जे आखिर हमरा लगे मुद्दा का बा, आखिर जो स्टैंड लेवे के रहे उ तो स्टैंड हम ले लानी, अखाड़ा में कूद गईनी, नॉमिनेशन भी कर देनी, और ये इतना कहले के बाद जे का गारंटी बा हम चुनाव जीतबे करे, जो हम स्टार बानी हम चुनाव लड़ देनी तो लोग हमरा के वोट दी तो कब्बो नहीं दे सकत। पहले के लोग मूर्ख रहे लेकिन अब लोग होशियार हो गइल बा। पहले के लोग मूर्ख रहे, अब लोग होशियार हो गइल बा। काहे कि तू दूसरा दुनिया से आइल बड़ा, वो दुनिया में तू गाना चुरा चुरा के स्टार बन गइल, तो एजा लोग के वोट चुरा के एमएलए बन जाइबो तो कभी नहीं हो सकत। लोग काफी समझदार बा, और समझदार लोग एक अच्छा प्रतिनिधि के ही चुन सकला। तारा जैसा नचनिया बजनिया गवनिया के कभी नहीं के चुन सकत, जो हमेशा कंट्रोवर्सी में बन के अपन रोकड़ छापत रहे, बाकी दुनिया जाए भाड़ में, दुनिया से कोनो मतलब ना रहे, ठीक ना। तो लोग के मूर्ख नहीं खे। और सबसे बड़ी बात ई बा जे खेसारी जी अभी तक अपन मुद्दा लोग के सामने बतैले नहीं खन, जे हमरा लगे का मुद्दा बा, हम कौन मुद्दा लेके चुनाव लड़े के चाहतनी, कौन मुद्दा लेके जनता के सेवा करे के चाहतनी, कौन मुद्दा लेके हम जन कल्याण करे के चाहतनी, ई सब कोनो भी मुद्दा उनका लगे अभी नहीं है। तो ये सब मुद्दा लोग के बतावे के पड़ी, लोग के दिखावे के पड़ी। काहे कि रउआ अगर सोचता है हम स्टार बनी और स्टार आपके लोग के प्रतिनिधि के तौर पे प्रतिनिधित्व करे लगी, तो ये नहीं हो सकत। काहे कि पहले के लोग मूर्ख रहे, अब लोग होशियार हो गए बा, और होशियार के चलते लोग ये भी अपन सोचे समझे में सक्षम हो गए बा, जे आवे वाला पीढ़ी के बेहतर बनावे खातिर, आवे वाला पीढ़ी के बेहतर सुविधा देवे खातिर हमके कौन सरकार के चुने के बा। तो वो लोग ये सब में काफी सक्षम हो गए बा। आपके पता वाला के गरज नहीं के। बाकी रउआ सब हमारे वीडियो देखत नहीं तो जरूर बताई, जे खेसारी लाल यादव आके चुनाव लड़त रहे तो उनके स्टैंड का बा, स्टैंड का बा, फिर का मुद्दा उनकर लगे बा। जो चुनाव लड़ता रहे वो तो फिल्मी दुनिया के हीरो हम, और हीरो के बदौलत ही वो चुनाव लड़े के चाहता रहा, और हीरो स्टार के बदौलत ही वो सोचा रहा जे पब्लिक के झुकाव हमरा तरफ होके, पब्लिक के वोट बैंक हमरा से जुड़े, हमरा से कनेक्ट हो। तो ऐसा का कैला के गरज नहीं है। जे आपके विधानसभा में जे भी प्रतिनिधि बढ़िया होके, एजुकेटेड होके, जो इन पर भरोसा कर सकी, वही के वोट दे। ये लंदा फंदा आदमी खेसारी लाल यादव के वोट दिला के जरूरत नहीं है। काहे कि नचनिया बजनिया कभी केहू के हो लेना, नचनिया बजनिया कभी केहू के हो लेना। वो आज चुनाव जीती है तो कल मुंबई चल जाइए, परसों फिल्म बनावे चल जाइए, चौथा रोज गाना गावे चल जाइए, और जनता के मतलब एक तरह से बेवकूफ बना के, मतलब भ्रमित करके वो सिर्फ 5 साल घुमावत रही है। अगर जे भी वोट उनके देता ना, जे वोट देता चुनाव जीतला के बाद, रउआ तन खेसारी से जाके मिल न ले, वो मिलबे न करिए। काहे कि उनका लगे समय ना रहे। राउर विधानसभा विधानसभा के क्षेत्र संभालिए, कि अपन गाना गावल छोड़िए, कि फिल्म बनावल छोड़िए, कि एक्टिंग कल छोड़िए। तो यही से रउआ सबे काफी होशियार बने लोग, सोच समझ के वोट कैला के गरज बा। इ नचनिया बजनिया के वोट कैला के गरज नहीं है। जे भी शिक्षित उम्मीदवार होके, जेकरा पे रउआ भरोसा जता सके, जे हाँ 5 साल हमरा कदम से कदम मिला के हमरा दुख सुख में खड़ा हो सकेला, वही के रउआ लोग चुने लोग। बाकी फलानवा दुनिया से अइले स्टार के बदौलत रउआ वोट दे, तो रउआ अपना बच्चा के भविष्य गर्त में डालता नहीं। रउआ अपन एक वोट के कीमत समझी और सोच समझ के ही वोट करी, ठीक ना। तो हमारी वीडियो आपके कैसन लागल, दबा के शेयर करी, और चैनल के सब्सक्राइब नहीं किया तो जरूर चैनल के सब्सक्राइब करी। मिलता नहीं दूसरा वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।